U Secretary ka Harijan Panchayat Committee u Gurjit Singh ha ka 19 tarik u Jymmang u la kyntu ban pynneh ïa ka jingshongsuk hapdeng ki jaitbynriew baroh ha ka nongbah bad u la kyntu ïa ki paidbah ba kin ïeh ha ki pulit ba kin tohkit ïa ka jingshah shoh u nongñiah taxi ha Khyndailad ha ka janmiet jong ka 18 tarik u Jymmang. अभी कौन भी इन्वॉल्व है, कौन नहीं है, ये तो पुलिस ही इन्वेस्टिगेशन करेगा तो पता चलेगा ना। तो हम तो यही चाहता है कि मतलब, अगर कोई भी बात है तो पुलिस का ऊपर छोड़ना चाहिए और जो भी है पुलिस डिसाइड करेगा। अगर कोई गिल्टी है तो उसका ऊपर पुलिस कार्रवाई करेगा। U la ïathuh ruh ba ki pulit na Sadar Police Station kiba kynthup ïa u DSP ki la wan sha Harijan Colony ha Them Ïew Mawlong ha ka step jong ka 19 tarik u Jymmang ban tohkit. दो तीन लड़का को जिसका ऊपर में सस्पेक्ट है वो इन्वेस्टिगेशन कर रहा है, लेकिन वो तीन लड़का जो है वो उन लोग को तो छोड़ दिया पुलिस, क्योंकि वो लोग इन्वॉल्व नहीं है कोई भी ना। Kum ban shu pynkynmaw, ki runar ki la shoh pynmynsaw ïa u nongñiah taxi uba dei u Khasi ha ka janmiet jong ka 18 tarik u Jymmang ha Khyndailad, kaba la pynlong ïa ka jingïakhih da ki seng jong ki nongñiah taxi ban sdang ha kaba ki la dawa ban kem noh mardor ïa kito kiba don kti. La pyntip ba ha ka 19 tarik u Jymmang, shi sngi hadien kane ka jingjia, ki pulit ki la kem noh ïa arngut kiba don bynta ha kane ka jingïashoh. U Gurjit Singh u la kyntu ïa ki paidbah ban shongsuk shongshngaiñ bad u la ong ruh ba um kwah ba kan don kano kano ka jingkulmar lane ka jingbym ïasngewthuh jingmut hapdeng kino kino ki kynhun. तो हम तो यही चाहता है कि मतलब, अगर कोई भी बात है तो पुलिस का ऊपर छोड़ना चाहिए और जो भी है पुलिस डिसाइड करेगा। अगर कोई गिल्टी है तो उसका ऊपर पुलिस कार्रवाई करेगा। पहले भी कार्रवाई करता है, अभी भी कार्रवाई करेगा, लेकिन मतलब, पीसफुली रहना चाहिए ना। जैसा मतलब, कोई ऐसा, ये नहीं सोचना चाहिए कि किसी ने मतलब, अटैक किया है या जानबूझ के किया है। तो ये जब तक पुलिस इन्वेस्टिगेशन नहीं करेगा तब तक पता नहीं चलेगा ना कि कौन कौन है। झगड़ा तो होते रहता है। झगड़ा तो मतलब क्या है ना कि हम लोग का आदमी को भी पीटता है, कितना बार मारा है, लेकिन हम लोग तो आगे बात बढ़ाता नहीं है, मीडिया को भी बुलाता नहीं है। थोड़ा दिन पहले भी हमारा एक आदमी को मारा, ऊपर में मेडिसिन लेने गया था, उसको पीटा है। बाजार में काम करने वाला को पीटा है, उसको अभी 6 महीना से घर में बैठा है, काम भी नहीं है और घर में बैठा है, वो बच्चा भी है उसका छोटा छोटा। इसका पहले भी कई बार ऐसा हुआ है। तो हम लोग तो नहीं चाहता है कि मतलब, खासी पंजाबी में कोई मतलब ऐसा झगड़ा हो। हम लोग तो चाहता है कि पीसफुली रहना चाहिए ना, और झगड़ा करके तो कुछ फ़ायदा नहीं है। हम लोग तो नहीं चाहता है, हम तो अपना पब्लिक को भी, अपना जो लड़का लोग है उन लोग को भी यही बोलता है कि किसी का साथ झगड़ा मत करो, अगर कोई गलत बोलता भी है।